तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी रेडमी के तरफ से आए वाला रेडमी 11 प्राइम 5G फोन के बारे में। मतलब भले ही फोन आज से 2 महीना पहले ही काहे ना लॉन्च भइलो खुल, लेकिन जो को चुतियापा बा बहुत ही ज्यादा बा। मतलब घटिया सिस्टम में लगले बड़ा समझाना का देखला बा से तू लोग कह बोलो वाह भोंसरी वाला वाह ते मौज कर दिले। तो भाई लोग यकीन मानो लोग पूरा तरह से मौज वाला फोन बा, एक बारे में तुम लोग पूरा जानकारी ले लो लोग। और साथ में लोग बताएं कौन फोन लेवे चाहिए, इतना प्राइस रेंज के हिसाब से कौन फोन तालों खातिर बेहतर साबित होता है। तो वीडियो को पूरा देखो लोग, ताहार लोग के बहुत ज्यादा फायदा होखे वाला बा ई वीडियो में। देखो लोग भाई लोग इनमें लागल बा 6.58 इंच के एगो IPS LCD डिस्प्ले जो कि 90 Hz रिफ्रेश रेट के साथ बा, 400 निट ब्राइटनेस वगैरह भी बा। डिस्प्ले के क्वालिटी सही बा, लेकिन जो एक कैमरा के मॉड्यूल बा वो बहुत ही ज्यादा घटिया वाटर ड्रॉप बा। अगर पंचोल दी तो बहुत अच्छा लगी, फ्रंट से क्यों देखी तो कोई चुतिया फोन बा। मतलब हम जब भी देखे नहीं डिजाइन के तो बहुत ज्यादा मतलब का बताई तुम लोग समझते वाला लोग कितना दिमाग खराब होला, अच्छा ना लगेला, बहुत ज्यादा घटिया लगेला भाई, चुतिया ऐसा लगेला, मतलब बहुत ज्यादा घटिया लगेला। तो डिस्प्ले के मामले में सही बा, मतलब इतना प्राइस रेंज के साथ 90 Hz रिफ्रेश रेट दिला बा, 120 Hz नहीं कोनो दिक्कत नहीं है भाई। 6.58 इंच के दिला बा, फुल HD प्लस IPS इस चल सही बा। एक हम ज्यादा दिक्कत वाला बात ना कहे तो तुम लोग देख सकते हो, मतलब डिस्प्ले के मामले में थोड़ा बहुत सही बा। और 240 Hz सैंपलिंग रेट वगैरह भी दिला बा। इनमें लागल बा मीडियाटेक आला डायमेंसिटी 400 जोन प्रोसेसर बा, जो 7 नंबर बेस एगो प्रोसेसर बा उ लागल बा, जोन की काफी हद तक घटिया बा गेमिंग खातिर। मतलब गेमिंग वगैरह नहीं फॉलो कर सक, बहुत ज्यादा लेग इतना करी कि मतलब ताहार लोग बुझाई कि अबे फोड़ दी, मतलब बिल्कुल ही गेमिंग खातिर नहीं खे बनल ई प्रोसेसर। तो गेमिंग वगैरह के मामले में बहुत ज्यादा चुतिया बा, बहुत ज्यादा घटिया बा। अच्छा से कस्टमाइज नहीं कल, मानते मीडियाटेक डायमेंसिटी 700 थोड़ा बहुत अच्छा कस्टमाइज रहा, लेकिन ये फोन खातिर अच्छा से कस्टमाइज नहीं कल। हम बहुत से लोग से पता करिए गेमिंग बहुत ज्यादा लेग करता भाई लोग, यकीन मानो लोग। इनमें लागल बा 5000 mAh के बैटरी, साथे में तारा लोग 18 वाट के फास्ट चार्जर के सपोर्ट करी। लेकिन एक साथे तारा लोग के देखे के मिलता पूरा 22.5 वाट के चार्जर। देखो लो तारा लोग के चुतिया बनावता कैसे 22.5 वाट के चार्जर देके साबित करे चाहता कि हमारा फोन 22.5 वाट के चार्जर सपोर्ट करला, चूंकि 18 वाट के ही चार्जर सपोर्ट करा। अरे भोसरी वाला जब तो इतने उठावता 18 वाट का 18 वाट के ये बड़ी अच्छी बात कही आप काहे 22.5 वाट के देता रहे, मतलब का साबित करे चाहत रहे। तो इहो एक चुतियापा बा। एक बार चार्ज करे तालो के 2 घंटा के समय लग जाई, और ओकरा बाद से एक बार चार्ज हुई तो 5-6 घंटा के बैटरी बैकअप दी ना कि 2-3 दिन के ना दी। मतलब बैटरी के बैकअप भी काफी होता घटिया बा। बहुत से लोग से बात पता कोई नहीं है, तो बैटरी के बैकअप ज्यादा कोनो खास नहीं खेदे, गेमिंग पर तो और ज्यादा नहीं खेदे। देखो लोग भाई लोग एकरा पीछे लागल 50 MP के एगो कैमरा, साथ ही में एगो 2 MP के कैमरा लगल बा, जो कि 1.5 पे चला बहुत ही घटिया बा। फ्रंट में लागल बा 8 MP के कैमरा। तो कैमरा के क्वालिटी इतना ज्यादा घटिया आई का ना कुछ कहे, मतलब बिल्कुल भी जरूरत ना रहा। मतलब कि एक एगो कैमरा दे भाई 2 MP का 1.5 पे चला हटा दे, एक कैमरा दे अच्छा से कस्टमाइज कर तो सही रही। फ्रंट में 8 MP के, तो वैसे तो तुम बहुत ज्यादा घटिया तरीका से फोटो निकाल पाए, लो लाइट में टच नहीं ना कर, मतलब कैमरा क्वालिटी में काफी ज्यादा घटिया भाई। फोन काहे खातिर बनावल बा हमरा कुछ समझ में नहीं आवत। इनमें तालो का सिंगल स्पीकर देखे का मिल जाए, जो कि काफी हद तक आवाज घटिया बा, फटला टाइप के आवाज आवता। साथ ही में तालो के 305 में ऑडियो जैक मिल जाए, जो कि सही बा। साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे का मिल जाए, वो सही बा। तो ये बात लोग देखल, मतलब ये सब तालो के देखे का मिलता। और फ्रंट में तारा लोग के एजा गोरिल्ला ग्लास 3 के प्रोटेक्शन, बैक में पॉलीकार्बोनेट वगैरह मिल जाए, मतलब प्लास्टिक का मिल जाए, जना में स्क्रैच पूरा तरह से दाब के आई। अगर तू लोग ऐसे नॉर्मल में रखा तालो उठाउट कवर के, तो फ्रंट में भी और गीला रोल तो मोबाइल गल तेल बेचे, मतलब कि ज्यादा कोनो मजबूत नहीं है। IP52 के रेटिंग दिला बा, मतलब कि तनमुनी पानी का छीटा पड़ी तो उससे बच जाई, अभी नहीं पानी में भिगा देवल तो ना बची, खराब हो जाए। तो ई तालो के बात एगो समझे चाहिए। तो ई प्राइस रेंज के हिसाब से ई नॉर्मल बा, इतना रहबे करी भाई। देखो लोग भाई लोग ई तोहार लोग के 2 वेरिएंट में देखे का मिल जाए, 464 6/128। तो 464 तो निकालो ही नहीं चाहिए कंपनी वाला से। हम रिक्वेस्ट करम कि 464 मत निकालो सन। 64 GB जना में स्टोरेज रहेला, तुरंतले फुल हो जाला, कुछ पतो ना चलेला। तो 464 के प्राइस बा 13,999 रुपया, मतलब कि 14,000। उहे 6/128 के प्राइस बा 15,999 रुपया, मतलब 16,000। और 16,000 में बहुत ही ज्यादा घटिया ई फोन बा। मतलब कि का ना कहे के अगर एगो दाम 11,000 12,000 के करीब में रही तो मनती जे चलो सही बा, लेकिन ई प्राइस के हिसाब से ई फोन काफी होता घटिया बा। एकरा साथ साथ तू लोग एगो मोटोरोला का सेट ले सकता लोग। कगो मोटोरोला का सेट हम रिव्यू कैले बानी अपना चैनल पर, जो कुछ अच्छा सा सेट बा। और भी बहुत सारा फोन बा जो उनकी रिव्यू कैले बानी, खाली मोटोरोला का ना। लेकिन गाइस एकरा से अच्छा से कस्टमाइज कल गइल बा बहुत सारा चीज में उस सब फोन में। लेकिन ये बहुत ज्यादा चुतियापा फोन बा, बहुत ज्यादा घटिया बा, मत ले लोग, बिल्कुल ही घटिया ई फोन बा, एकदम घटिया बा। मैं तो तेरे को हरामी समझता था, तो राम निकला रे, देव मानुस निकला रे। अब तू लोग देख रहे तालो का पैसा बर्बाद करे चाहता लोग, चाहे बचावे चाहता लोग, तहरा लोग के ऊपर बा। तो भाई लोग कमेंट करके जरूरी बताइए लोग ताहे लोग के वीडियो कैसे लागल। देखो लो भाई लोग, हम वीडियो के आजकल ज्यादा लंबा नहीं खींचत, ऐसे ही वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिलते हैं ताहे लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।